ओहो, देख के मन खुश हो जाथे पार्किंग वाला मन। ए मन ला देखा संगवारी हो, कैसे किंजाथे। अब ये कैसे शूट करत बैठ के मेर। देखा डांस ला, देखा डांस ला आप मन कैसे नाचत हो, का गाना नाचत तेला वही जाने। अरे वाला गाना है ना। कैसे हो गे गाड़ी? हाँ, हो गए। ले, ले, ले। हे, तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हर आप मन के सीजी बिकू और संगवारी हो, आप मन चिन्हत, अभी मैं पूरा पैक हो गए हूँ। अभी मैं जात हूँ निशा नोनी करा वीडियो बनाए बर। और हाँ, एकदम तगड़ा तगड़ा। और संगवारी कोन है निशा, तेला आप मन ला मैं ब्लॉग में बताना, तो आप मन ब्लॉग में लास्ट तक बने रहा। मैं और मोर भाई है, वो कैमरा शूट करत है और आप मन देखा है फाटक ला। ये हरे हमन के बाराद्वार के रेलवे फाटक, जो भी काफी सुंदर है और आप मन पुल ला भी देख सकत है, काफी बढ़िया हवय। और संगवारी हो, आप मन के मया दुलार प्यार से मैं बहुत मेहनत करत हूँ 2 साल से, ओकरे मेहनत के पैसा से दे आज गाड़ी ले हन। त अभी मैं और मोर भाई किट्टू करके हमन जात हन हीरोइन करा वीडियो बनाए बर। त आप मन ब्लॉग में लास्ट तक बने रहिया। और अभी जात हन हमन, कहाँ जात हन तेला मैं बताहा, रायगढ़ तरफ जात हन। और आवा संगवारी हो, चलथन और राइड के वीडियो आप मन ला बताथन। वीडियो बना है ना। संगवारी हो, अभी मोर बाइक ह 60 के स्पीड में चलत हवय और इतना स्पीड भगत हे कि आप मन ला का ही बताऊं। तो समझा, 160 सीसी के तो कतना चलही। और आगे से आथे ट्रक, काबर कि मोला जीना खाना है संगवारी हो, आराम से जाना चाहिए। गाड़ी ले ओकर मतलब गाड़ी के मार थोड़ी लगा है यार। तो अभी हमन चलत हन, ये हरे सक्ती जाए वाला रोड। सक्ती से हमन चलबो सीधा खरसिया, खरसिया से हमन चलबो सीधा रायगढ़। तो चलो चलते हैं और मस्त मस्त रील्स बनाबो। देखा तो ट्रक आत हे, एको ठन बोजाहा तो सीधा खत्म, टाय टाय। फिर ओकर अपन गाड़ी ला सावधानी से मैं चलावत जात हूँ, काबर कि जिंदगी अभी बहुत बड़े संगवारी हो, तुमन ला का ही बताऊँ मैं। ये हरे का कथे ला, पैसा काटे वाला का, नहीं जाना मैं का कथे तो नहीं बोले ला। सपना हवय संगवारी हो, सपना हवय कि आगे जाना है, लाइफ सेटल करना है। बस आप मन मया दुलार प्यार सपोर्ट बनाए रखिया। अगर आप मन ऐसी सपोर्ट करते रहिया, हर वीडियो ला वायरल करिहा, जैसे कि एक वीडियो भी मोर 5 मिलियन गे यूट्यूब में, वैसे सब वीडियो वायरल करिहा ना, त खुशी खुशी मैं एक ठो और कार ले सकत हूँ। लेकिन कार ले के पहले तो मैं जितना भी कमाहा, ओला छोटे छोटे बच्चा होगे, गरीब, ए मन ला तो मैं कुछ कुछ दान करिहा, लेकिन अभी उतना प्रॉफिट नहीं होय संगवारी हो, तेकर कैसे बताऊँ आप मन ला मोर दिल के बात। जब मोर से आप मन मिलिहा त आप मन ला बताहा कि मैं लाइफ में कतना मेहनत करत हूँ तेला। अभी गाड़ी चलत हे रप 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 रप। तबीयत भी खराब है, फिर भी चलत हन संगवारी हो हमन वीडियो शूटिंग करे बर। का करिहा, मजबूरी है, आगे जाना है ना। आप मन ला वीडियो नहीं दिखाया नया नया, तो अब वीडियो नया नया दिखाए बर तो पड़ही ना। और ये रोड हरे वही वाला, का बोलथे ओला, खरसिया से आगे निकलने वाला है हमन। आगे नहीं निकले हैं शायद, हाँ, पहाड़ आने वाला है, फिर ओकर बाद खरसिया आए। मैं दुनिया भुला दूंगा तेरी चाहत में। इतना भगात हों गाड़ी ला। अब संगवारी हो, हमन खरसिया के पेट्रोल टंकी पहुंच गए। यहाँ पास हमन डलवाबो पेट्रोल। अउ आज भैया नहीं है, दीदी हवय। तो चला संगवारी देखथन। संगवारी हो, अभी हम फाइनली पहुंच गए खरसिया। अभी हमन पेट्रोल डलवात हन, 500 डाल दो जी। ओकर बाद हमन निकलबो रायगढ़ सीधा। अब बाल ह पूरा सेटअप में हवय, ठीक हो जाही करके नहीं डाले हन। आप मन लोकेशन ला देखत खरसिया के, काफी तगड़ा हवय। पूरा 500 पेट्रोल। संगवारी हो, ए मेर मैं बहुत बड़े, बहुत पेट्रोल डलवाए हंव, लेकिन आज फ्री हवय। भैया मन मोला चिन्ह डारे, पेट्रोल पंप वाला। अब हमन चलबो सीधा रायगढ़, दौड़ाहा गाड़ी ला। आप मन खुशी, मोर खुशी, चला चलथन तब। संगवारी हो, मैं अउ मोर भाई किट्टू, ये आप मन देख सकत हा, अभी हमन चलत हन खरसिया पहुंचे हन, रायगढ़ चलबो, रायगढ़। आप मन लोकेशन ला देखा। अभी गाड़ी ह दबही पूरा 100 की स्पीड में, 150 की स्पीड में पूरा जान दे। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए हन। सुनो ना। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए हन। आप मन देख सकत हा। अब एक डांस ला देखा तो, ओ तेरी, छोटे छोटे लइका ने फुल गाड़ी चलात हे। का गाना में नाचत हे भगवान जाने। ओहो, देख के मन खुश हो जाते पार्किंग वाला मन। ए मन ला देखा संगवारी हो, कैसे किंदाथे। अब ये कैसे शूट करत बैठ के मेरे। एक डांस ला देखा, डांस ला आप मन कैसे नाचत हो, का गाना नाचत तेला वही जाने। अरे वाला गाना है ना। कैसे हो गे गाड़ी? हाँ, हो गे। ले, ले, ले। संगवारी हो, आप मन देखा कत्ता भीड़ हवय, काफी मजा आवत हवय। आप मन मॉल ला भी देख सकत हा, काफी तगड़ा हवय। चल। चल। चल ना। वो गाना तो रेडी रखे रहे, तब तो समझ में आही। तो चालू करो ना, रेडी। हेडफोन लगाए ना, हेडफोन। अच्छा। डायरेक्ट इनके वीडियो शूटिंग ला मन देखा, ये देखा गाना चला। अच्छा, अच्छा, शूट कर रे, शूट कर। चल रेडी, तैयार है रे। ओह तेरी, ऐसने नाची त तो सब फेल हो जाही रे। एकर शूटिंग ला देखा तो, अउ का गाना में नाचत तेला वही जाने। ओ बोतले फूलिए, हाँ, ओ मैं तेरा ही दीवाना वाला हनी सिंह के गाना है ना, ओ गुरु रंधावा कोई नाचत हे दादा, सब देख के पागल हवय। रिमोट कंट्रोल गाड़ी एक से एक दादा, ओह, ओ। हो गे, मजा आइस? एकदम मजा आथे। ए हे, सुन ना गे, बनिस बढ़िया वीडियो रे, तगड़ा हवय संगवारी हो। आप मन 16 में बना देना मन आईफोन। तो आप मन ला मैं बताहूँ नया नया लोकेशन, आप मन बस बने रहो ब्लॉग में। हाँ जी, तू थके नहीं आ? थक गए जी, बहुत ज्यादा एकदम थकावट है। लेकिन मजा ना आवन आए तो रायगढ़। ते अपन सब लाइन मारे थे। मैं लाइन साइन नहीं मारे जाना। मैं अपन आँखी देखा, समझे, झूठ मत बोल। हाँ, संगवारी हो। लाइन मारत है। पसंद आई तो लाइन, पसंद आई तो लाइन नहीं मारी रे। लाइन मारत है। हट दी। सुन ना। काय? अभी तो ना वो। चल, अच्छा, फोटो खिंचाबो तगड़ा वाला रे। अच्छा। कैमरा निकाल दे, फोटो खिंचाबो रे। संगवारी हो, बहुत मजा आवत हे। वहाँ पे वीडियो शूट करने के लिए, अगर करने दिए तो ठीक है, नहीं करने दिए तो देखा जाए। दादा, बंद हो गए तो रे। बंद नहीं हुए? कैसे बंद हो गए? बंद हो गए? बरसर्रा जा संगवारी हो। जी मोर धक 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 करत हे। धक धक। लाल पताल सही राजा मोर गाल हवे गा। अरे वाह। माँ कसम सीजी रे बवाल हो गे। अरे वाह। बवाल हो गे गा। बवाल हो गे गा। जी साग ले कही दादा। का? जी साग ले। थोड़किन गुस्सा। हाँ जी, तुंहर एल्बम बनाए हे का अभी अभी? हाँ। कौन गाना में बनाए हे? कौन वाला गाना? दू लौड़ी लगाओ गए ला रे। हट। साला, कौन गाना में रील बनाए हे बिक्कू कर एल्बम रे? चश्मा वाली शबनम तोर चैन ले गए हो, लुट के राजा तोर नींद ले गए हो। चश्मा वाली, मैं चश्मा वाली। त यहाँ वीडियो शूट करे आए ना हमन, त कुछ खर्चा करबे रे। कर तो डारेन खर्चा, कते खर्चा? खाली खर्चा के पीछे पड़े। संगवारी हो, नार फांस करके हमन ला बुलाइस हे रायगढ़ दुनों भाई ला। 1 रुपया खर्चा नहीं करत हे वीडियो बनाए बर। तबियत खराब हे, घर जाबो तन के पति। कहाँ गायब हो गए रे? कहाँ गिस रे? वो ती भाग गए हो कार में। 20 रुपया, 20 रुपया नहीं पकड़े हैं, फोन पे में पकड़े हैं। 20 रुपया पैसा दे। फोन पे में डाल देंगे, चल। 20 रुपया दे। 20 रुपया नहीं, 500 है।